बातायलायनाय कांग्रेस याफा याथुनता चिन्ह तुई बुजामान जों सायमानखा सीपीआईएम कम्युनिस्ट पार्टी नि जे वामफ्रंट पार्टी रो बरक बुजावो बरक हंगाय जेखरा आटरा पार्टी जेखरा आटरानि जे प्रतीक चिन्ह तुई बरक बुजावो ओ जागावो देइबो राज्यवो बर्तमान शासन खायतंनाय जे भारतीय जनता पार्टी बीजेपी बबो ओ तक्से एसिनियो सेंटर खुलाई जामपर बबो बुसावो तेले आबो हाइके 5टा 6टा मारी चिनी ईवीएम मेसिन नो प्रतीक चिन्ह नुकनाय दाखुरो बुखुरो आरनि बिसिंगो जों सानानि मुसुमाखै मसे अस्तित्व चिनी गोमाय दंखा माने चिनी बरक गोबां बररक बाय मेजरिटी बररक बाय जों अतिरफ्राहाव सातक जागे सुसन खायजागे सुसित बंचित उंगै दंगा ताकुरो बुकुरो आबनि यग हायुंगो कोनो मानैनो बाय थांखाय सुनाम मानो फलक मानो तागै मानो आबो दंगो किन्तु एकटा जिनिस न जों तागै बमाया फलकै बमाया सुनाम बमाया अबंगे हा ओ हा जोंनो ताबुक सेकनानि नाय दंगो ताकुरो बुकुरो साबो এই त्रिपुरानि जे बीजेपी पार्टी जिनि टोटाल त्रिपुरानि भौगोलिक आयतन 10,492 वर्ग किलोमीटरनि बिसिङो जों एडिसिओ 7,000 वर्ग किलोमीटर हाबो जों दंगो बे 3,000 वर्ग किलोमीटर प्राय आ जागावो अन्य बसमनि बर 10 दंगो बर थंखाय चिनरबो टोटाली प्राय 14 হইতে 15 লক্ষ দंगो बंगारो दंगो 30 32 35 लाख लक्षनि ऊपर तेले ओ जागावो जे 100 भाग नि बिसिङो 70 भाग हावो सिनि बुकुम गिटिं ति प्रसारक दंगो ते 30 भाग जागावो अन्य बसंनि बर 10 दंगो 10 दफानि बररक ओ जागावो তিনি जों नुखा विदेशीनि जारा अन्य राष्ट्रनि फायै जे इलिगेल इमिग्रेंट्स माने बांलादेशी रो फायै ओ जागा फायै जे फाइमानि जतन 30% उएक काफिंना जागा करै नरक नुखना आगरतला शहर थांदि खुवाई शहरनो थानि सिनि गाना नियारा जेटा टाउन ओ जागावो बरक काफिंना जागा करै आसके बांखा তিনি ও বরক ন বড় বড় তো নাই ও এডিসি ন বরক নজর খায়ো ও এডিসি ন বরক দখল খাইনা নাইও বিজেপি রকনি স্লোগান তামো বিজি রমনি মুটু তামো নাহার মুং তামবা বংনি কক তামো বরক সাবো এক ত্রিপুরা শ্রেষ্ঠ ত্রিপুরা হনে এডিসি সবার জন্য হিসাবো তিনি जों বুঝি থাই বাংলা কাহামকে বুঝি আঙ্গে जों বিপদखौ जों नुखा গিও খনাকা ओकरा और सभापति आसुक जाक दंगो बरंनि खुबतै जों खोनावो तामो उद्बास्त आगमन चाय लांगलजार भूमितार आमते हेनि खोनावो माने भूमिहीनके भूमि दिते হবে साबनि याक्ते आंदोलनकारिका तिप्रासान याक्ते स्लोगान तामो उद्बास्त आगमन चाय आगमन कोगनो जों बुझि थानि किसा असमय माने बुझिलिया आंखेना ताकुरो बुकुरो तामो उद्बास्त माने न खुब करै जागा जमिन करै आगमन माने न फाइबाय दे माने बांलादेश नि बररक न यांगो फाइबाय देनि नुंमानि क तिनि नुहुनमां সেই কমিউনিস্ট পার্টি नि समय সেই উপজাতি গণমুক্তি পরিষদ नि समय নিনি উপজাতি গণমুক্তি পরিষদ नि याक्तिनो स्लोगान निखा अब बांग्ला थाइसिया बुझियानि दारै जों कम्युनिस्ट न 25 বছর এক টানা মধ্যখানে 5 বছর অঙ্কে 35 10 বছর অঙ্কে 35 বছর সময় রেখাছেন এই মধুগুজানি বড় পূর্বতকছেন বড় সিপিএম ন বুট দেখাছেন তাকর বুকুর কিন্তু বুট ইমানি রেজাল্ট তিনি বিশ্রামগঞ্জ হাই চম্পকনগর হাই জায়গা যত জায়গা ন এডিসিনি আবার ডিমার্কেশন খাই ডেলিমিটেশন খাই ও জায়গা নগর পঞ্চায়েত গঠন খাই বং বরক ন জেংমা দাখা তাকর বুকুর
जों बुजिनो दरकार ताबुंनि स्ल'गान तामो ताबुंनि ओ जुमला पार्टी बीजेपी नि स्ल'गान खाय तामबा दरक खोनाकाना एक त्रिपुरा श्रेष्ठ त्रिपुरा त्रिपुरा जतोसि कायसा एडीसी पेडीसी जाने ना बरक 6 শিডিউল বড় মানিগলা বরক যখন जों পদ্মবু বারর হরকা মানে না ও 6 শিডিউল বরক ও জাগানো বরক সেকনানি দখল খায়ো আবন বাগিনে বুবাগরা তিনি চিন্তি প্রাসাদ রত্ন দফা রত্ন মুথাंगनान बागे आंदोलन जबा आबन बागेने थानसांनि हिसाव ताकुरक बुबागरा हायनो साया ताबो तामो एक त्रिपुरा श्रेष्ठ त्रिपुरा एडीसी সবার জন্য एडीसी की যতনি বাগে শিবো মানে উনি বসঙ্গে বরকনো जों दानाय ইন্ডিয়ানি কনস্টিটিউশন রাইটস তো দङो তিনি চুংদুং জাগো ভারতবর্ষनि সেই কাশ্মীরি লাদাখ 370 দাঁড়ানো রড খাইয়ে তিনি এমেন্ডমেন্ট খাই সংবিধান সংশোধন খাই আরো 300 সংবিধান রড খাই আরো সাহিত্য শাসন নিংবো খাইজাগো নুগো বাক্সা সালে एडीसी हानो की सुबाय देमानो अब आइन तो दंबा नो मेजॉरिटी मस्ट बी ग्रांटेड जों बुजिना नांनाय जे मेजॉरिटी बरफनि कक न नांगो मेजॉरिटी बरफनि कक नांगो ताखरो बुखरो যখন সংসদ থাঙে অ্যাসেম্বলিনি হইতে সংসদ থাঙে যখন বিল পাস হঙানো ও এডিসি টিটি এডিসি নি নগর পঞ্চায়েত পুরো পরিষদ খাইনানি বিল আবো যতনো পাস থানায় তাকুর আবন আমতিখেনো जोंनो জায়গা সেকনাই হঠাৎ করে আরো ওয়ানসা টাইমিয়া ঠিক আছে जोंबो সাইমানো কিন্তু আইনো পরিণত খাইয়ে जोंनो সেকনাই ও হা যখন শেখ জায়গায় তাকরো বুকরো নিনি ওয়াকসা মাসা মানমানি নিনি তকসা কিসা মানখা কিসা খতিং মানখা কিসা रिकने कांखा कुंसु मानखा जों गोपाल बुफाय का बतै सिनि बिरिमाननो जोंतै हामगला ताकरो आबनि बागै सिनरनो जों এই ত্রিপুরা মাথাম বুবাগ্রানি যে দল ও দল থানসা इंगनि साव थानसारे मारिनो तामसा मियावरो बासाइबारियो जयनिं लायो मंत्री ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर सावो तामहिनि सा ত্রিপুরা মাথা বুট দিখা হংকাই आंध्र सरको बुट दिखाइनर जतन बिजिबो अंकर थांगानि साव जतन बिजिबि गतां कलाइनायखौ अब सिक्रि मानसि तुमुनो अंगै तंखांकाय अब आइनगत नायजाकनाय इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया वो अब दरबार इंफान मानो कोनो दिन अब गंनि अककनो पुइतु साना कक गया आबनि बागेनो जों हानो যখন कमाय थांगा हंकाय যখন सेक जाका हंकाय उ हाते फलक बमाया सुनाम बमाया ताकरो सुनाम माया पृथ्वीबा एमन हा मानै ओ मानैनो केबो बानो बमाया सुनाम बमाया ओ हा गमानन दिगे थां दङ ताकरो आबन बागेन जों बुजि थाइ गलायनाय आबन बागेन जों बुजि थाइ गलायनाय जों रिदि बीजेपी बडिदि हा सेक जांगा बागे तामसा कम्युनिस्ट पार्टी तामसा बीजेपी तामसा ओइ त्रिपुरा सारनो त्रिपुरा मथ पार्टी बुबाग्रान पार्टी इमोशनल ब्लैकमेल खायै बुखा दुख फोनांगमानि खाय आमतेगे बासन दिवै बरकनो थकगो हिनि सावो बुनदिनो थक गया बास्तव ककनो से सावो नुगुइ तंग मकलो फांफां त्रिपुरा राज्यवो बिश्रामगंजवो नगर पंचायत खायमानि तागरो अब ताबो त्रिपुरा माथनि पार्टी बुबाग्रा थाङै कन्टेस्ट खाय अब ताबो लिगेल दङ आइनो दङ अब केस जड़ित दङ बकलनो आइन परिवर्तन नोंथाङा माबा नगर पंचायत खायजाकामु आबनि बागैनो आगामी दिनो जों उहानि बागै जों तंथायनि बागै जिनि जों जतै जिनि समय अर जे तंनाय नरक आपनिसं जतन मुटा मुति बाबे तंसाय थांमानो किन्तु निनि बुसा निनि बुतै निनि बुसक निनि सुसु बरा राजिनि अर कुसुंनि कुसुं तं थानानि ओ एडीसी हावो जों आबो मा मानसुकनाय ताकुरक आबो मा वानसुकनाय ओं याखाय बिपद नाय ताकुरक आबोनि बागैनो दिनि अरबो जिनि कैंडिडेट फाइया बेलायनो थोंकरं नरक नुखना आगिवो विधानसभावो बुसावै त्रिपुरा सानि एकमात्र कक सानाय
sini sar Rajeswar Dev Burma bini bagai noro yapa korbe noro bono sing taklai budi nai de anno somari wo ধন্যবাদ হামবাই রিনা নাইনাই তাকরক আমন বাগেনো আংতে কক সালিয়া ফাইদি চিনি প্রার্থী নরক বাই তিনি চিনি মুংনি বিसिंथि কক সানাय आं কক लग रिलिया কক साखाय तो गोबां मा কক न दङ हाइपनो अर जरानि ग्रिनि दाराय তিনি आनि सार सनो याफारिनाय इसुक सावैलो देसा हायनो हाय जबानि जिबाय ते हामबाय याफारि आनि কক किसिसो सामानि अरनो मुथागिरिका যতন খুলুমবাইকা ত্রিপুরা মাথা আয়োগ লক্ষণ বুবাগরা আয়োগ লক্ষণ হামবাই